में हेलो हेलो जगह से भला ही ठीक बा बंदे में ठीक रही बंजुआ वाला हटा लगा भाऊ बात हरा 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 रेडी फास्ट बॉल डीजे वाला मास्टर
ई तो गलबा ना ऊ तो गलबा है लाओ तनी नलवा वाला टोनवा के दे दे भैया अपलेटर साहब रिक्स ले वो लेके वाह भाई वाह वाह बियाजी वाह वाह भाई वाह। दुनिया कहाँ से कहाँ गए ई मुनिया में हर मुनिया ठीक है रहा भाई बोला जो पहले ओरिजिनल में देखा ऐसे तो हमारा गांव में एगो जग देउगा रहे तू रोते न तो नहीं उछल जाइत रहे। चलिए आए चाची अब हमने के 45 मिनट के टाइम मिलल बा यही 45 मिनट में जौन करे के बा तौन खेला देखा दे। हाँ हाँ कल के शिकायत ना हो कोई दोनों जना ये कहीं घंटा में हाँ ये कहीं गांव से आइल बा काका कहले बा अन रहन बुझाए के चाही ना हनु एकरा तो हम परान खींच लेबे दमना मारम सावरिया सावरिया सवरिया हो डरे न हो रहा तो मत घड़बड़ा यह जवान तारो टाइम मिली हाँ हमरा या स्केल टूट जाई तबे तो हड़बड़ा जवान दूसरा लेगा। चलिए आए अभी हमनी के अब का कहल जाए मान लिया जाए हमनी के छोट भाई राकेश रोशन जी के मुखारबिन से बहुत अति सुंदर लैलेदारी हनु जी। अच्छा ये बताइए कि पूजा पाठ में अगर वो लड़की के खरा खबर देवल पता न लगल जी माई के वंदना करत रही भौजाई के करत रही हम वो ना कर सब। अरे वो है पूजी ये बताइए कि वंदना में ये क्या किया हमने क्या किया ये वंदना में रहन ना बाबा ये बताइए कि वंदना में कहत कि रानी नंदनी। अच्छा ये बताई कि अब देवता भाग जहन की न इन करे लेखा कह दे। एक दिन के बात रहे चाचा जी कि एगो बूढ़ी का की वृद्धा रहे 65 साल की वो बेचारी रास्ता में आवत रहे वो बेचारी गिर गइल बा हमरा बबुआ रखिए वही लसंधा मोड़ से आवत रहे हाँ वही लसंधा मोड़ से आवत रहे देखली कि एगो बूढ़ी काकी गिर गइल बाड़ी वृद्धा बाड़ी उनकरा के हाथ पकड़ के उठा दिहनी उठा के कुछ दूर ले बढ़ा देली ओह बूढ़ी काकी कहनी का हे भगवान ये तरह हमरा के बबुआ हाथ धर के उठौले बा हे भगवान इनको के उठा ली यही बात भइल। बाकी ये सब ओरिजिनल में कहे के बता चढ़ाई बताइए। अच्छा जौन मरवल्ला बाबू महेंद्र बाबू स्वर्गीय हमनी के महेंद्र बाबू है बस्ती से हंसते के विदाई भइल बा बहुत अच्छा।